प्रगति तो कसूती हो रही है भाई, 6 महीने में आया हूँ, इतना बदल गया। हाय। हाँ, माँ। मैं तन्नै कमरे में देखूं, तू आड़ै झाड़ू ठा री है। तो माँ, कमरे में के करूँ थी मैं? काम नहीं करूँ? चाय बना दी मैं, चाय पी लियो। छोड़ दे इस काम का पैंडा, अर वा किताब ठा के कोई अक्षर देख ले। माँ, सारा दिन पड़्या सै, एक बार काम कर ल्यूँ, फेर थोड़ा बहुत टाइम मिलेगा, पढ़ ल्यूँगी। ए, थोड़ी हाण पढ़ ले, फेर आराम कर ले, फेर पढ़ ले, काम करण मैं रही रे। काम करणा तम क्यों हो माँ, जब मैं आ रही बहू बनके घर में? Our new बताओ, बहू के आगे सासू काम कर दी, अच्छी लागे भला? थारी है, आराम करो, रोटी पाणी खाओ, सेवा पाणी करवाओ, काम मैं करूंगी। अरे पढ़ाई नै के बता मन्नै एलएलबी करणी है, छोड़ पढ़ाई का पैंडा। तू नू कह पढ़ाई का पैंडा छोड़ दे, मैं नू कहूँ तू पढ़ाई के गेल पड़ ले। माँ, तेरा बेटा नौकरी लाग रहा, हमेशा बाहर रहे नौकरी का चक्कर में, अर जब मैं भी किताबां लेके बैठ गई, थारा दुख सुख का साथी कौन भला? ये दुख सुख ना, मेरे में के दुख पड़ रहा है? तू पढ़ लेगी ना, मन्नै तो वो ही सुख है। काम करण जोगी हूँ बेटे, इब्बे मेरा हाड कोनी पाट रहा। माँ, नौकरी का कोना भरोसा, मिले तो मिले, ना कोना मिले। अर वो भी मेरे घर के भी मन्नै दबड़काई जा अक छोरी तू ब्याह त्याह दी, जिम्मेदारी निभाती कोन्या अपणी, काम सीखती ना, किताबां में बड़ी रह। अच्छा, घर क्यां की मान लेगी, मैं नुए भोंकू हूँ, हैं? अर पढ़ लिख लेगी, नौकरी का भरोसा क्यां तै कोनी, पढ़ेगी ना, लंबर आवेंगे तो कौन हटा देगा, नौकरी तो लागे लागेगी। मन्नै अच्छा ना लागे अक मैं बैठी रहूं, तू काम करे। यो फिर के किसे ने दिखाणा, आपका घर का काम करणा, मैं करूँ चाहे तू करो, लोगां नाम न गेड़ा सै किसे की। मेरे तो माँ थारी समझ तै बाहर हो रही है कहाणी। लोगां की सासू हैं जो नू कही जावे हैं, अक म्हारी बहू काम कोन करे, काम कोन करे, एक ताम हो। हाँ, अर तेरे समझ में कोनी आण लाग रही। लोगां की सासू इसी है, लोगां की बहुआं की सासू, यो कर ले, वो कर ले, बाहर कोन जाणा, फोन भी कोन देखण दे। अर एक मैं हूँ पढ़ाण लाग रही हूँ ना, तू पढ़ ले। अच्छा ठीक है, पढ़ लूंगी। इब झाड़ू पूरी करूँ? ना, झाड़ू पूरी कोन करनी, या मैं करूंगी। माँ, किमे नहीं होता 2 मिनट में, पागल ना बण्या करो। चल, आज तो तन्नै ठा लिए बुआरी, हाँ। ये पाछा कुछ भी काम नहीं कर लेगी। किताब ठा के अर पढ़ण बैठ जा कर। ठीक सै। ठीक है। चाय पी ले, वा सीळी हो है। हो गए तैयार? हाँ, मैं तो हो गया। टिफिन तैयार कर दिया के? हाँ, टिफिन तैयार तो कर दिया। वो मैं नू कहूँ थी, आंटी आई थी वो। कोई काम आई थी? काम के, किराया ना देणा। तन्नै बेरा तो है, सैलरी के मिली है, 2-4 दिन लागेंगे। तो इस बात का उसनै कोन बेरा अक सैलरी ना आई है, महीना पूरा हो गया। तो कह देंदी तू, न्यू कह आंटी कोई बात कोनी, कड़े कोनी भाजां हम, वो सैलरी आंदे किराया दे देंगे। तो थारे जाण में के मन्नै किमे कही कोना, कही थी मन्नै, तो आंटी नू बोली, मन्नै जरूरत है बेटी, इबकी बार तो करके दो, तावळ करके। इस महीना का नहीं बेरा लगदा, जदे आ जे है। अर इतने दिन हो गए आपां नै रहंदे रहंदे, उसनै भी सोचणी चाहिए भाई, तनख्वाह मिलदे अपणा आप दे देगा किराया। नू कोई ना सोचे, सब नै अपणा अपणा घर की पड़ी है, ठीक है, अर किराया तो देणा ही है, टाइम तै किराया देते रवांगे, थोड़ा टिके रवांगे। जे इतनी अड़ावै नी आंटी, तो यो मकान खाली करणा पड़ेगा। कह दिए हम कोन रहवां, कोई और कमरा देखांगे। पागल हो रहे हो के? मकान तावळे से ना मिले शहर में। Our new देख लो कितना बढ़िया परिवार है यो। और टाइम तै तो किराया देणा ही पड़ेगा, आड़ै भी देणा पड़ेगा किराया और आगे किसे लेवांगे जब भी। तन्नै या बात तो कह दी, इस तरह का मकान कोन मिलेगा, लेकिन मजबूरी भी समझ्या कर इंसान की। तो अगले का भी मजबूरी आ रही हो तो, नहीं तो पहली बार तो कोन्या कही थी, आपां टाइम तै भी दे दिया था। तो नू कर, तू अगले की मजबूरी काट दे, ठीक सै? मैं तो टाल कर दूंगी, ल्यो, थारा काम काढ़ आओ, जब थारा जी करे जब दे दियो किराया। अरे कोई बात कोनी। मैं रहूं घर ना तो। ये तो टोक खत्म हो जाएगी तेरी। थोड़ा अच्छा ना लागे और तो क्या। चल, टिफिन दे दे। देणे, देणे। आंटी सै भी के आड़ै, किते बाहर तो ना जा रही। आंटी, आंटी जी, आंटी। हाँ, ये के कहवै थी? वो कुछ ना, किराया। अच्छा, पूरे होंगे? हाँ, पूरे हैं आंटी। बेटी, न्यू कहूँ थी, देख, देणे तो पड़े, या झिक झिक ना करवाया करो, टेम पर दे दिया करो किराया। कोई बात ना आंटी, इबकी बार गलती होगी, आगे तो टाइम तै दे दिया करांगे। बात गलती क्या होती सुनीता माँ, किमे आंट लाग गई होगी। हे, आंट की क्या बात होती इसमें? घरां में तो आंट लागदी रहे हैं, फिर किराया भी तो देणा होवे टाइम पे। कोई बात ना माँ, ये के घर छोड़ के जावां, मैं बता देना। दिन रात उठे ना, उननै कोई जरूरी काम था, इस मारे थोड़े लेट हो गए। और फिर भी माँ, तेरा बेटा आ गया। हाँ, सुमित। नमस्ते। राम राम देव जी। राम राम भाभी। और ठीक सो? हाँ, ठीक, हाँ, थारी सुनाओ। अरे तू फोन फान तो कर लिया कर, करया था ये? करया तो था, पर ट्रेन में उतरे पाछे ना करया, पहले करया था, बोला पूछण नै हो रहा हूँ। चल ठीक है। कोई बात नहीं आंटी, चा पाणी बना दे, देवर आया, चा पी के ना। ठीक है, आगे तो टाइम तो दे दिया। हाँ, ध्यान रखा करो, हाँ? बात होगी माँ? किराया देना था। माँ, ये रुपये खा के मर रहे हैं, कई दिन हो गए इन्हें रहंदे ने, थोड़े बहुत लेट होते तो के बात होगी? देवर, इसमें आंटी की भी कोई गलती कोना, गलती तो म्हारी ही है। इब की बार थारे भाई की भी तनख्वाह लेट हो रही है, आई ना है, तो थोड़ी मजबूरी सी होगी थी। तो सुनीता, मन्नै तो कल कही थी तेरे तै, मखा तनख्वाह ना आवे ना, इतना रहण दियो, मैं कह दूंगी माँ नै। मेरली माँ का तो बहम रहे पैसे का, ये पैसा ना छूटे। अच्छा, इसी सी बात भी बतला ले हो। तन्नै के जरूरत थी, हैं? मैं तो माँ परेशान हो रही थी यार। माँ, तनख्वाह पाछे आप ही नहीं देते मेरा भाई। आ जा तू, चाल भी। ए आंटी, क्यों बातां में उलझण लाग रहे हो? देवर चाल के आया, चाय पाणी बनवा दो। वो तो म्हारा काम है। माँ, तू इसनै नू ना बोल्या कर, बेचारी का परिवार थोड़ी है। इनका घर नाम करा दे हो, आप बाहर रहण लाग जावां। देख। किराएदार और कुकर बोल्या करे। किसी बात करे है माँ तू? किसी बात के? चल। पैसा है सबकी महकी। ओहो, फिर अपने के रिश्तेदार के भाईचारा है, किराएदार आज आड़े, काल और कड़े। कै 1.5 साल तक तो आड़े हैं। बोल चाल अच्छी है तो नू ही होया करे, रिश्तेदारी और कुकर होया करे। इनका सुथरा हा काम चाल रहा, ये आड़े तो गए, ये आड़े बसदे कोई नहीं। माँ, अपने घर में रहे नहीं, तो इतना अपने ही सही है। मन कोना माँ तो। अरे छोड़ उसकी बात ना, चल चा पाणी बना। चल माँ। देख ले, कितनी बोलण लाग रही आंटी। अर वे नू कहवै थे, कोई बात कोना, आंटी तो कह दिए, समझ जाएगी। अगर किराया दिए पाछे इतनी बोलण लाग रही है, जो आज किराया ना दिए जा ना, तो कति जीना हराम कर देती मेरा, टूक भी ना खाण दे रही है तू, इतनी बेकार लुगाई है। अरे, पहली तो मन्नै न्यू बता, तू कै दिन की छुट्टी आ? माँ, घर आके बैठा हूँ, आंदे नू पूछण लाग जा, कै दिन की छुट्टी आया। तू तो अगले ने बताया होगा। वो तो बता रखी है माँ। अच्छा, पूछण का मेरा हक कोनी? पूछण का तो हक है माँ। फिर? क्या हो गया? बैठ जा। बैठ ले माँ, मैं पानी गरम लगाती हूँ, नहा लेंगे थोड़ी देर। तू मेरी बात सुन ले। पानी पुनी, एक तो भाई, फिर कह देगा, "माँ, तू तो आंदे शुरू होगी और तन्नै काम ही कोनी।" मैं फोन पर कहूँ, जद भी तू नू कहेगा, "माँ, बाद में करूँगा फोन, बाद में तन्नै करना ही नहीं।" हैं? मैं नू कहूँ थी, एक तो इब काल इसने समझा के जाइए। के समझाऊँ माँ? के समझाऊँ? काम, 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 काम। मैं न्यू कहूँ, बेटा, पढ़ ले, पढ़ लेगी ना, तो नौकरी लाग जाएगी। काम आली तो देश की फिरे, मैं और लगा लूंगी। माँ की सुन ली, ये मेरी भी सुनो। एक बात बताओ, इस उम्र में मैं बैठी रहूं और मेरी माँ काम करे, अच्छी बात लगे या बात? पढ़ाई ने बता, कित भेजेगी मन्नै पढ़ा के? ना, सुन ले, ये जवाब करे या, हैं? भेजण लगे, मेरा बेटा लाग रहा, नहीं मेरी बहू लागेगी। माँ, तू नू बता, काम भी तो जरूरी है। अरे, के काम सै? दो जणियां की रोटी पोणी है, बुहारी पोछा है, इसा तो मैं करूँ हूँ, इबे तो मैं ठीक सूं। तो माँ, ठीक सै। बात या सै, मन्नै नौकरी कोन्या करनी। या बात नहीं कह दे। नौकरी? तो माँ एकली रहेगी के? नू तो देखो। दुनिया में ना, बहू तो नू कहवै है, माँ मन्नै पढ़ा दो, नौकरी लागांगे। अर माँ, मैं तन्नै पढ़ाण लाग रहा, तू पैर पाछे खींचे है। अच्छा, तम तो माँ बेटा हो गए दोनों एक साइड में और जमा एक सी। मैं तो बस इतना चाहूँ थी, अक भाई मैं माँ का धोरै रहूँ, एकली सै उरै, काम धाम करूँ, सेवा करूँ। और जब तम दोनों ही नू चाहो अक मैं नौकरी लागूँ, तो भरवा जाइए फार्म। तो मेरे तो क्या आट लागे, मैं तो बेटी ने पढ़ना, आगे नौकरी मिल जाएगी, कुर्सियां पे बैठ कर आराम तै नौकरी करूँगी। हाँ, मैं भी यही चाहूँ, मेरी बहू कुर्सी पे बैठ के नौकरी करे। अर जद मेरा बेटा लाग्या था ना, सारा कुणबा कै इसी आग लागी थी, अर तू भी नौकरी लाग जाएगी, जब तो देखिए, कई तो गांव में रहना छोड़ जाएंगे। माँ नै इस बात का फर्क ना पड़ता कि कौन घर रहेगा और कौन बाहर रहेगा। माँ नै तो इस बात का फर्क पड़ा है कि लोग क्या कहेंगे, वाह वाही चाहिए माँ नै। हाँ। फिर काम भी हो जाएगा, नौकरी भी हो जाएगी, लो दो नौकरी लाग जाएगी। अच्छा, ठीक सै, भराइए फार्म, कर लूंगी। हाँ, वो फार्म जरूर छोड़ो तुम दोनों। फार्म जरूर भराइए, फार्म आ रहे हैं, कब दिया? दूंगा, मैं आ रहा हूँ। हाँ, वो तेरा काम है। और मैं न्यू कहूँ, वो के कहा करें? के कहा करें? लोह का, दूर का, वो किसा। माँ, डट जा, डट जा। फार्म एक बार देख आने दे, कौन कौन सी वैकेंसी फार्म भरण दे माँ एक बार। पाछा देखांगे। पाछा हो के उसमें? इतनी भड़क ना लिया कर, तू बीमार हो जाएगी ना भड़का में। बीमार मेरा किमे कोनी होंदा, मेरा तो न्यू हो रही है, बस यो तो कामयाब हो गया, तू भी हो जा, फिर मैं चाहे मरूं चाहे जीऊं। क्यों मरा भाई माँ? और सदा कुण रहा भाई? माँ तू। ना सदा कुण रहा है, हैं? न्यू है बेटा बेटी बहू सुख में हो ना तो सोरा सांस लिकड़ जाए। हाँ। और जब दुखी हो ना तो फिर मरना भी औखा हो जाए माँ बाप ने। किमे दुखी कोनी होंदी माँ। तम एक काम करो, नहा लो, कपड़े बदल लो, थारी माँ तो थारे धोरै बैठी रहेंगी इब नू ही। ये तो यो आया है बतलावां, हाँ। के हो गया? और तू भी ये बासण मैं धो दूंगी। अर तू किताब ठा ले, तन्नै नहाणा तो नहा ले, ठीक है? कदे रसोई में लाग जा, यो कर ल्यूं, वो कर ल्यूं। भाई, इतनी कहूँ, इतनी कहूँ, किताब थोड़ी हाण ठावैगी, मैं नीनो नीनो होई ना, फेर काम करण लाग जाएगी। माँ, घणी पाछै भी नहीं पड़्या करदे, पढ़ लेगी। अरे, पाछै ना पड़्या करदे, मैं क्योंकि मैं न्यू इसे के भले की सोचूं हूँ। माँ, घणी पढ़ेगी ना, पागल हो जाएगी, सारी हाण कोनी पढ़्या करदे। इतना भी कोनी, इतना तो मन्नै बेरा है, न्यू तो या सोवै भी है, नहावै धोवै भी है, खावै पीवै, जमा न्यू मोधी कोनी पड़ रहंदी। फेर मैं न्यू कहूँ, काम नहीं करै, पढ़ाई करै। ठीक सै, मैं समझा दूंगा उसनै। जा बदल ले कपड़े कुपड़े, नहा ले तू भी। ठीक सै। बता, पढ़ाई भी ना के है, इननै भी कहंदी भूंडी लागूं मैं, इननै कोनी बेरा। कुणबा में पूरे में आग लगाणी है मन्नै। बताओ, इतना कबाड़ के ठाया जा है, इस आंटी नै भी नित नई चीज चाहिए। सुनीता! किराए को। हाँ जीजी। ये के करण लाग रही है? किमे ना, यो सामान कहवै थी आंटी, इन्होंने ठा के झाड़ू काढ दिए, छात खराब कर दी, का सामने 1 घंटा लड़की गई मेरे गेल्यां। तो कह देती, न्यू कह सामान तो थारा ए सै, न्यू कह मैं के गेल लेके आई हूँ। फेर भी न्यू कहती, ऊपर थाम रहो तो छात ना बाहर दिया कर। इब इतना सामान ठा ठा के जीजी, रोज क्यूकर झाड़ू काढूं? बात तो तेरी साची है। ए, मेरी सासू की घणी ना सुण्या कर, या बावली होई रात दी, है ना, साफ सफाई जमा चाहिए तो नीचे कोना दिखे। मेरा भी गेल दबाया करती, इब तो खुद ए करै है, मेरा तो टंटा हा मिट रहा है। अर मैं तो तन्नै न्यू कहूँ, ये लाकड़ी नै, तू तो बावली पाणी गरम करै चूल्हे पे, बाल ले इननै ठा के। ना जीजी, आंटी छोह में आवैगी, मैं तो मोल ए मंगवा लूंगी। ये छोह में क्यां तै आवैंगी, आड़ै खराब होण कदे मींह भीजै, कदे घाम में पड़ी रहैं बावली। तेरै न्यू काम आ जाएंगी, मैं कह दूंगी मेरी माँ तै। ना, रहण दिए, मैं तो मोल ए मंगा लूंगी, खामखा छोह में आ जाएगी, नहीं तो न्यू कह देगी इनके भी रुपये काट लेगी, इसी है। ए, मैं न्यू कहूँ थी, बाजार में चाल सके? बाजार में जीजी मैं के लेण जाऊंगी, और वो भी किमे सामान की जरूरत हो तो थारे भाई साहब ले आवैं हैं। ए, जाणा तो मन्नै है, नोट्स लेणे थे बेबे। सासू मेरी काम कै लाग रही है, अर तेरा देवर, वो तो जब भी छुट्टी आवै नै, उनके यार बासे घरां कोना पैर टेकण दे। एक बात तो सै जीजी, हाँ। ठाडे भाग लिखवा के ल्या रहे हो। क्यों? देवर भी शरीफ है और सासू भी काम वाली मिल रही, देखे थारा आगा आगा काम करे जा है ना। ए बेबे, सबका दुख अपणा अलग अलग है, हैं? तेरी सासू उस बळे घर तै काढ दी तू दे। अक भाई भला कमाते कोन्या, न्यू कोन करते, न्यू कोन करते। अड़ै दुखी हो सब किमे होंदा सी। अर मेरी, तमनै दिखै सै अक म्हारै सब किमे। ऊँ देखै तो देख सुथरी नौकरी, सुथरा घर परिवार। अर मेरी सासू, मेरी सासू नै चाहिए वाही वाही, वाह वाही के चक्कर में ये मन्नै पढ़ण बैठावै। न्यू कह सै मन्नै तो नौकरी चाहिए, बेबे यो पाटण लाग जा मेरा। रात नै कै कै बजे तक पढ़ूँ हूँ मैं? अर ये मन्नै न्यू बेरा जे इतना करे, पाछै मन्नै नौकरी ना मिली, तो मेरी सारी जिंदगी खराब हो जाएगी। जीजी, इसी तो क्यूं कहण लाग रहे हो, इसी तो भगवान क्यूं करै, जो थम इतनी मेहनत करो हो और फेर नौकरी ना मिलै, लाग जाओगे नौकरी फेर तो। एक तो घर में न्यू होवै अक कोई ना, नौकरी की तैयारी करां, के बेरा मिल जाएगी तो मिल जाएगी। एक न्यू हो लेणी ही है, तो बेबे प्रेशर घणा हो जा सै। या तो है ही। अर मेरी सासू तो हो रही है बावली, सारा दिन तो काम करदी हांडै है, हैं, नाटूं तो भी पढ़ ले, पढ़ ले। लेखा की बात है बेबे, के जबरदस्ती चाल्या करें। या तो है ही, ले काम में भी हाथ बटवावै है, एक म्हारै देख ल्यो। ए मूंजण सै रुपया नै, मैं कहूँ थी बे, तेरे देवर तै मखा काम वाली 4-5 हजार रुपये लाग जाएंगे, माँ दुखी कोनी होगी। मैं ना बड़न दूँ किसे नै, मेरा कोना काम समझ में आवै। फेर काम की जरूरत हो तो मेरे तै बता दिया करो, मैं कर लूंगी, सारा दिन घर नै रहूँ हूँ। ए, तू कर लेगी तो इसका किराया नहीं कट जाएगा? किराया तो के था न्यू है, वाही बात, हमारे घर तै ही जाणे हैं, वो तो चाहे ऊँ काट लियो, ए बेबे, चाहे मैं बता दी, मूंजण सै, आप दुखी हो लेगी, पर दो आने खर्चा कोन्या। मैं भी न्यू देखूँ हूँ कि छोटी मोटी मन्नै भी किते नौकरी मिल जा, किते कंपनी में काम मिल जा ना तो सही हो जा, थोड़ा हाथ बढ़ जा, नहीं एकली कमाई तै के होवै है। तेरे देवर तै कह दूंगी मैं, देख देगा दिखा। अर बेबे चाल, एक बार गेल चाल पड़ मेरे, एकली कड़ै हांडूंगी मैं। चल ठीक है, गेल चाल पड़ूंगी मैं। आ जा। आ तावळे आ जियो आज थारा देवर। हाँ, चलो। हाँ माँ। ए भगवान, तेरे दिमाग में कोनी आवै। क्या हो गया? मन्नै 20 बारी कह राख्या है, तू फेर बर्तन मांजण लागी। तो तेरा काम करण का नी, वो कर ले तू। पड़े थे, माखी भिनभिनाऊं थी। ले, ये पकड़ किताब। ये बात पढ़ण बैठी थी माँ, इब उठ के आई। खाट पे बैठ के ना अर पढ़ ले, अर जो भी कुछ चाहिए ना, पीण नै, खाण नै, ओड़ै तै आवाज लगा दिए, ओड़ै ल्याऊंगी, लेकिन उठणा नहीं किताबां पर। ठीक है। हाँ। मैं पढ़ूँ, कोन्या उठती। ये और काम करणा मैं सूं, अर यार दिमाग में बिठा ले, तेरे भले की कहूँ हूँ। ठीक है, बैठ गई। हाँ, मैं आगी ना? मैं तो न्यू सोची थी, मैं कहा 5-10 मिनट इन्हें ताले टहल लूंगी, इस तरह से एक आधा काम कर लूं। यो टहलण ना बता के तू, तेरा पेट अड़ा है कि तू बूढ़ी हो रही है कि तू मोटी हो रही है, पता ही इसी सारा दिन बैठी बैठी पढ़े जावै। ठीक सै, जा। सारी किताब पढ़ के बगा दे। मैं आप सूं काम करणा है, कोई जरूरत कोनी, किमे भी चीज की जरूरत हो ना, तो रुक्का मार लिए। बता, कितनी बार हो ली, कड़ै जा रहा था रे? फार्म भरवाण गया था मैं उसके। भर आया? कोनी भरे गए माँ, और नेट कोनी चालै था उसका। वो क्यों है? ऑनलाइन फार्म भरा माँ, जद नेट लागै उसमें। अच्छा। जब वो बंद हो रहा था उसका। चलो ठीक है, फेर चाल पड़ेगा, फेर बिक जिए। सांझ नै भर देगा माँ फार्म, वो जाण की जरूरत कोनी। यो भी काम ठीक है। दिल्ली के भरवाया है फार्म, मैं तो दिल्ली के कहा है उसने। दिल्ली के? हाँ। दिल्ली के क्यां तै? कै जगह के भरया करै हैं फार्म? किते का भर द्यो माँ, मन्नै तो लोवा का भरया है। लोवा का? मन्नै न्यू बता, तनखा दूर आले में ज्यादा होवै है कि लोवा आले में होवै है? तनखा तो दूर आले में होवै है घणी। फेर दूर आला का भर दे। क्यां तै माँ? ले, आपां नै तनखा तै मतबल है, लोवा दूर तै के है इतनी? माँ, लोवा तो है ना, सांझ सवेरी आ भी जाएगी फेटण, अर दूर जाए पाछै के बेरा एक साल में एक बार ही आवै। इसी कोई बात कोनी, ये कहण की बात होवै है, सरकारी छुट्टी जरूर होवै है। सरकारी छुट्टी तो होवै माँ, एक दिन की, दो दिन की। तो फेर के हो गया, नौकरी तो करणी पड़ेगी। दूर जाओगी ना माँ, तो दो दिन में आया कोनी जावै। मन्नै कह दिया ना, जड़ै तनखा ज्यादा हो ना, दूर हो चाहे लोवा, उड़ै भर दे फार्म, बस। ठीक तनखा है। हाँ। भर दूंगा मैं। फिर पाछै मन्नै ना उलाहणा दे दिए, के आंदी कोनी घरां। तो तन्नै क्यों उलाहणा दूंगी? टेम सिर आप आ ज्या करेगी। इसी सरकार बावली कोनी भाई, नौकरी ला के घरां भेजै कोनी किसे नै। ठीक सै। इब तू भी तो आ जा है ना मिलण नै, तन्नै भी तो मिलै है ना छुट्टी। कै दिन में आऊँ? 6 महीने में, 7 महीने में, 8 महीने में? कोई नहीं, आगे की आगे देखी जाओगी। तू एक बारी लागण दे, ओड़ै जाण दे। ठीक सै, मैं तो कह दूंगा। अर घर की सोच ना करो, घर मैं आप संभाल लूंगी। ठीक सै। बस मन्नै तो न्यू होणा चाहिए, तू लाग रहा, वा लाग जा, बस तो मेरे तो कुणबा में मन्नै वाह वाह कराणी है। ठीक सै, मेरी वाह वाह करवावांगे। हाँ, मेरी भड़क ना ल्यो, ठीक है? कित जा रही है वा? भीतरे थी। पढ़ै है के काम लाग रही है किमे? काम? पढ़ै है। काम क्यों था? काम करणा मैं रही रे। आराम कर ले, चाय बनवा के भेजूं। बता, इनकै समझ में कोनी आंदी, मैं करणा के चाहूँ, इननै बनाणा के चाहूँ। वो मैं न्यू कहूँ थी। हाँ। वो आंटी तै बात कर ल्यो ना। तू कर लेंदी बात। मन्नै आंटी तै डर लागै। अरे कड़े नहीं, वो बुड़के भरै है। ना, डर के होता? कई बार वा ऊपर आ जाया करै ना, जब भी मैं तो अपणा कमरा में बैठ जाया करूँ भीतर, कदे किमे कह ना दे। एक बात बता, काम करणा है आपां नै, तो डरणा क्यों? वो डरेगी, काम कोनी करेगी? वो तो अलग बात हो जाएगी ना। एक तो ये पूछैं हैं हाँ काम के बारे में, न्यू है 2 रुपये आ जाएंगे अपणा घर की घर में। लुगाई तै लुगाई बात करती सुथरी लाग्या करै। पर यार लुगाइयां में भरती कोना, कती लोग बरगी है या तो, मन्नै डर लागै भाई, स्याणा थाम कर लो बात, नहीं तो मैं बैठी रहूंगी। हाँ। किसी बात करण ला रही है। और अरे लोग कड़ै तै होगी, है तो लुगाई वा। उसकी बोली बहुत ठाडू है, मेरा तो कालजा बाहर आ जावै बोलै जब। तेरा कहण का मतलब है तू बात कोनी करै। हाँ, तन्नै मेरा सहारा लगाणा कोनी है, चाहे मैं दुखी होंदा रहूं। तो दुखी होण आली कौन सी बात होगी? दुखी हो रहे हो जब भी तो मैं कहण लाग रही हूँ, आंटी तै बात कर ल्यो, फेर काम करणा तो मेरा हाथ में है ना। न्यू है घर की घर में अपणा काम कर लूंगी, अपणा तो के एक कमरा में झाड़ू पोछा करणा है, छोटा सा बरामदा है, फेर नीचे काम कर लिया करूंगी, सारा दिन पड़ी के करूंगी। मानै कोनी तू? मैं कोनी जाऊँ, करो तो कर लो, नहीं तो अपणा बैठी रहूंगी मैं तो अपणा कमरा में। डरपोक तू देखी, तेरे तै तळै तळै। कोई नहीं, मैं बात करूंगा। अर मैं देखूंगा मन्नै के कहूगी। तो थारै आगै तो भी ना बोलै, अर मन्नै तो सुणा भी देगी किमे, के बेरा के कह देगी। ठीक सै, चल। बुहारी काढ द्यूं, फेर पोछा लाऊंगी। अर उस मिस्त्री नै काल फोन करया था, मखा एक कूलर के तार ढंग तै ला दिए रे, इब लग नहीं आया। अर पीसे लेण नै इसा भाज के आवैगा। राम राम आंटी। राम राम बेटा। आज तू सफाई कर लाग रहे हो? हाँ, मैं तो सफाई भी ला रही। तू गया कोनी आज काम पर? जाऊंगा इब थोड़ी देर में। अच्छा, लेट कुकर हो गया आज? बस हो जे है न्यू ही। अच्छा। क्यों परेशान हो रहे हो? अरे बेटा, परेशान तो के है, न्यू है, घर का काम है तो करना ही है। कोई सफाई आली राख ल्यो। अरे सफाई आली के राख ल्यां, कोई आस पड़ोस की तो है कोनी, दूर की कोई आवै कोनी, हैं? काम आली तो है। काम आली तो है? हाँ। तू लाग रहा ओड़ै है के? ना, अपणा घर की घर में। अच्छा, मैं समझी कोनी भाई। वा मेरी बुढ़िया नै जिक्रा करया होगा मेरे बाळकां धोरै। अच्छा। भाई, कोई काम कुम आली हो तो बताइए। काम आली नहीं बेटा, घणा है तो काम है कोनी, सांझ सवेरे का काम है, दिन में तो मैं थोड़ा बहुत आपे करे जाऊं। और काम तो म्हारै बहू भी कर ले, फेर मैं पढ़ाऊं उसनै, पढ़ाणी जरूरी है। जदे तो मैं न्यू कहूँ आंटी जी, यो काम खातर ताम एक सफाई आली राख ल्यो, अर राखण की भी जरूरत के है, अपना तो हमने बेरा है। मेरा तो एक कमरा है, उसके बाद वो अलगी रवे है, काम धंधा मेरा ऐसा ही चाले है। वा तो बात बेटा मैं तेरी मानगी, फिर काम करा देगी बेटा, नाटै कौन है? आंटी जी, वा बात तो ठीक है, पहले खोल बांध तो कर ल्यां। बताओ कितनी तनख्वाह दोगे? और तनख्वाह क्यां की? काम की। आस पड़ोस में आड़े न किराए का रेट 5-5, 6-6 हजार है, और मैं तो तमने 2000 में दे रखा है। एक बात बताओ आंटी जी, कोई बाहर तै किसी ने काम करण खातर बुलाओ और उसने 5-7 हजार रुपये देओ, उस तै 1000 रुपये घाट दे दियो। हाय, 5-7 हजार है? अरे क्यों पेडा ला रखा है, तोड़ के दे देंगे? इतने इतने पीसे थोड़ी नहीं होया करें नौकरां ने। ना भाई। काम देख्या जाया करे आंटी जी, कितना काम है। फिर के काम है? सांझ सवेरे का रोटी टुक्का का काम है। अरे भाई, रही बात रोटी टुक्का करवा देगी, साग बच जा, रोटी बच जा, वो खा लिया करियो। उसमें मैं ना उलाहना दूं, ना मैं पीसे लाऊं। अच्छा, इसका मतलब यो है, ताम 1 रुपया कोन देओ, जो थारे बचेगा सामान, साग सब्जी, हाँ। वो हम ले जा। हे, ले वो के फ्री का है? बहुत पीसा का आवे है, महंगी आवे सब्जी। आंटी जी, भिखारी कोनी। फिर भी ठीक है, गरीब जरूर हाँ, लेकिन काम करके न्यू सोचा, हाँ भाई, चलो आंटी का भी सहारा लाग जाए, म्हारा भी सहारा लाग जाए। इसमें भिखारी वाली कौन सी बात है भाई? कर दी तन्ने या बात कह दी, जो बचा कुचा माल होगा वो दे देंगे। ना, ना, भिखारियां ने घर में थोड़ी राखूंगी। काम करे है, इज्जत तो रवे है, तो मैं राखण लाग रही हूँ। फिर तो नू करे, ज्यूकर लाग रही है ना काम करने, लागी रहे। मेरा तो नू हो गया, बूढ़ी लुगाई है, सहारा लाग जाए किमें, किमें मेरा सहारा लाग जाएगा। ले, मेरा काम मैं करूंगी, तो हमने तो करवा दिया, हैं? मैं है ना, और थारने कितना सुख है, देख थारा बहुआ मशीन में कपड़े धोवा, मैं नाटूं? तो फिर किराया देवां हाँ, थोड़ा बहुत तो काम करवा भी देती होगी। मशीन की कोनी ओट्या था, और बिजली की ओट्या था, लाइट बिक जा ना, इन्वर्टर गेले पंखा चला, मैं भी कनेक्शन काट सकूं हूँ। ए आंटी जी, बहुत स्यान कर दिया तने, ठीक से। भाई, आगे तो ना धुआइए कपड़े। तन्ने जिक्रे छेड़े थे, मेरा काम लाग रही थी मैं करना, मन्ने बेरा था। पहले कदे वार हो जी। हाँ, नौकरां की इतनी औकात होया करे है। हाँ, मन्ने मेरे पे तनखा ले बता, ले बता। ले, पीसे बचाण खातर तो मैं दिहाड़े भरण लाग रही हूँ, और इसने दे दो 5-7 हजार। मेरा साला के 500 रुपये और बढ़ाऊंगी किराए के, इसने के बेरा पटेगा? हाँ, कित रह गी? रेल निकल जाएगी फिर। चल। ठीक से माँ, हम जावां, गेट बंद कर लिए। ए, डट जा, मैं भी चलूंगी। कित जागी माँ तू? लगी ताला ठा के। मैं भी टोड़े में जाऊंगी, गोसे ले आऊंगी, आंधी रोड लगता हमने छोड़ आऊंगी। माँ, तू बटोड़े में जा, तू पाछे चली जाइए। ये मैं बता, अच्छा थोड़ी लगेगा, लोग के सोचेंगे, सासू तो ताला ठा रही है, बहू पर्स ठा के गेल लिकड़ी है। लोग माँ हमने खाण न दे हैं, लोगां की हमने इसी तिसी करी है। अरे एक बात और बताऊं, तो हम दोनों कट्ठे जाओ ना, घर खाण ना आओ पाछे तै। अच्छा माँ, ईब कालजा खाण ना आवे, दोनों लिकड़ां। और जद या बाहर रहोगी फेर रे? अरे फेर की फेर देखी जाओगी, न्यू है नौकरी लाग्या पाछे तो किमें आदत सी पड़ जा है बुड्ढा बडेरिया ने। हाँ, पड़ ली आदत है। माँ, रहण दे तू इब जाण ने, तू भी चाले करे है। तू सुन के सुन माने के भाई गोसे लेण जाओ। माँ, किमें को थोड़ी बार पाछे बिक जिए। मैं थोड़ा भुंडा लागे नो, देख सासू काम करण लाग रही है, बहू अपना बण ठण के लिकड़न लाग रही है। फिर वो म्हारा काम है, लोगां तै हमने के लेना देना है, बण ठण के मैं भेजण आली, तू जाण आली, मेरा बेटा ले जाण आला, लोगां ने बता के भड़क से। ठीक से माँ, चल तू। फोन ना धोरे राखी एक तो, ठीक से, आ लेंगे हम तड़के ही। ए, उसकी घंटी तो खोल राखी होगी तने? खोल राखी यार, फोन करूँ ना ठा लिए। ले, फोन की तो मैं बाट देखे जाऊं बेटी, तेरा फोन आवे मैं ठाऊं। हाँ? चल, चल। बाट कोन देखा अपनी। अच्छा। हे भगवान है। अरे सुमित, जमाए तक आज जा रहा, रेल बाट कोन देखा, हैं? सही कहा किसे ने, माणसां गेल्या दिल्ली बड़ी है, नहीं दिल्ली का के बड़ा। जीजी। बहू बेटे घर आना थे, घर भरया भरया दिखे था। आंटी जी, सालू जीजी कित गई? क्यों, के काम था? वो टाइम हो रहा ना, घूमण जाया करां हम दोनों जणी, तो मैं घूम आवां रे। म्हारी बहू ने इतना टेम कोनी तेरे गेला घूमण ने, वा तो पेपर देण जा रही है आज। अच्छा, ठीक हो ना क्या जीजी? जब तो मैं नू देखूं, आज तो आंटी आंटी दिखा नीचे घूमती हुआ। आ जा, हाँ, ये तो गई, बैठ जा। मेरे पे खड़्या कोनी होया जांदा, गोडे दुखां आज तो। कोड बरसी गई थी वा? तड़के गई थी बेबे। अच्छा। हाँ, our new कहूँ थी, तू भी कोनी उतरी आज तो तले ने। ए आंटी, आज तो काम में घणे हो गए थे। इसा के काम हो गया बेबे? वो दो जने हो ताम तो। आज वो है ना, थारे बेटे ने सूट ल्याके दिया था, तो मैंने सोची थी, बाहर क्यों सिलाई दी, अपना घर ने सीम लूंगी, सीमने तो मन्ने आवे ही हैं। अच्छा, जद मैं कहूँ गड़बड़ गड़बड़ सी क्यां की हो रही है, तू सूट सीमे थी। और सीम लिया मन्ने, ठाली बैठी और के। ऊपर मेरे पै चढ़्या गया क्यों? आज वो छोरा भी गया गेले, वो आ भी गई, अर भीतरा न बड़ू न बेटी, घर खाण ना आवे। या तो सही आंटी। हाँ, मन्नै तो आज रोटी पो के भी कोनी खाई है। रोटी भी ना खाई थमने इब तक। और ना ए तू आई, ना कोई गाल में आंदी जांदी दिखी, मैं तो गाल आलियां नै बुला लिया। आए आंटी, रुक्का मार देते, मैं ही बना के ल्या देती ऊपर ताई। बेटी, ना तू मन्नै रुक्का मारया, ना मैं तेरे धोरै गई। और न्यू ज्ञान कर, इब चाल मैं तो सब्जी चीर लूँ थोड़ी ही, और तू आटा लगा ले, तू भी खा लिए और मैं भी खा लूँ। ए आंटी, मन्नै तो खा ली थी, मन्नै तो भूख कोन्या। हाँ, थारे खातर बना दूंगी। और वाही बात है, मन्नै तो थारा बेटा भेज्या भी तो था, अक ले मैं घर का काम भी करवा दूंगी, थारा हाथ बट जाएगा, पर थारी भी नाड़ ना मुड़ी। नाड़ के कोनी मुड़ी, हैं? उस बेटे तै तो खरी मन्नै तू ही लागे है, तेरी ए बोल में किमे मिठास, वो तो खड़ूस सा है, थारी क्यूकर बनी रहवै है? वो तो घणा नरभाग सै, भी बोलना ही कोनी आंदा। वो आंटी, तो वो तो आपकी ढाळ है ना फिर। सुभा की कहूँ ना, थारी ढाळ है। हाँ, जदे तो कहूँ, मन्नै बात भी करी, न्यू लो इतने पीसे लूंगा, न्यू के बारण पेडा लाग रहा है। मन्नै न्यू कही, भाई इकट्ठे रह लेंगे, हैं, रोटी टुक्का खा पी लियो, पीसे तो देख देऊँ कोनी मैं। तो आंटी, एक बात बताओ, देखो रुपया बिना तो के होवै है, इब थारा बेटा एकला ही कमावै है, हम भी न्यू सोचां थे, ले दो आने आ जाएंगे, घर खर्चा चाल जावैगा, इब फ्री में तो के कमाया जा किसी का। चल, मैं कोई बात कोनी, कमाण नै मैं थारे पे लामणी कोनी करवांदी, अर उस छोरा कानी देखूं तो जणू मैं भाई थारे पे काम नी करवाऊं, थारी मदद नी करूं, अर तेरे मुंह कानी देखूं तो जणू तू ठीक है। चल न्यू करिए, रल मिल के रह लेंगे, थारे पे किराया कोनी लूंगी। हैं? ना, इसी तो कोई बात कोनी आंटी, कोई बात ना, ले लियो, थोड़ा ले लियो, आधे कर लियो। ना, ए के 2000 रुपये हैं, हैं? उसमें तू सांझ सवेर काम भी करवावेगी। चल ठीक सै, चलो थारे खातर रोटी बना दी पहले तो। हाँ। सब्जी के बनाऊं आंटी? ओ कुत्ता, ओ कुत्ता, भाव, भाव। सुथरा धर दिया यो बिटोड़ा तो, आंटी है ना, धरणा होवै मन्नै न्यू तो। मेरी बात सुन, तळै नै पड़। के हो गया इब? नौकरी मन्नै लगा रखी तू, तळै पड़। अर पड़ के टांग बांह तुड़वा लेगी। तो आंटी तूने गोसे धर दिए जब ना दिख्या आपने। कड़ै गधी धर दिया, अटके करने पड़ेंगे मन्नै, ठीक नी धरया करे हैं। मैं देखूं थी मखा धरने भी आवे के, किमे कोनी सीख री तू तो। ऊं हांडै ही छोरे का नौकरी लागे रखे गेले गेले। तो आंटी मन्नै के बिटोड़े धरे हैं, ऊं है थारे गैल ला के सीख जाऊं। मैं भी। डांगर ढोर कोनी राख्या करदी थारे घरां? म्हारे घर ना राख्या करते। ए देखिए, न्यू लाया करे पाला, पकड़ा। तम यो तो शुक्र मनाओ ना, मैं थारे गैल आगी। देखियो बिटोड़ा कितना सुथरा धर दिया। शुक्र के मनाओ, घर में कोनी रहन देता मैं। आ देख, ये और पकड़ा। न्यू गोल गोल फातर, गोल गोल बिटोड़ा, ऐसा सुथरा धरया जावे। ये लुगाइयां के काम हो बेटी। हैं? आ देख, हो गया नी सही? ए, हाँ, न्यू। हाँ, न्यू बड़ा हाला था। हाँ। काम करने सीख ले। ये काम हो अपने, इब धर द्यांगे जाड्यां में, बाळांगे इन्ने, न्याल हो जाएंगे, चाट धर के राख बाळ के ने, पानी ताते करके ने। चुप ना हो। ठीक है, के बड़बड़ करी है? बस ना मखा, बस ये तो आले रह गए। वो करसी ताहड़ा मंगा लिया, घरां ले चालांगे। वो तड़कै जावांगे आंटी, न्यू आया बाड़ भी ठीक करवा दूंगी अर तै। आज थक गए न्यू है। बाड़ तो वे भी बेसुरे हैं और भूखे हैं। कई बारी कर ली, रोज पाड़ ले जे हैं, और मैं न्यू सोचूं लड़ाई ना करूं, लड़ाई ना करूं, और मैं एक दिन भी इनका गेला घुल पड़ी ना, तो ये टोहे कोनी पाऊंगी, ये भीतर बड़ जाएंगे। हाय आंटी, अड़ै तो दीवार हो रही है, अड़ै कभी दीवार कढ़वा दो ना, थारे के रुपया टोटा थोड़ी ना है। रुपया का कोई टोटा कोनी, मैं नी सोचूं, औरां का सहूलियत हो जाएगी। इब तो सारे दुखी है साले आपे। वो ताहड़ा ठा ले, ले घालांगे गोसे। चल। गोसे कौन से लेके चलोगे? गोसे ये नींद ते घालांगे, नींदे चल, नींदे चल। अच्छा, आ जाओ तो। चल। ट्रेन है, मैं तन्नै कहूँ आज इसी लेट थी, देख ले क्रॉसिंग में 2 घंटे दो ले लिए इसने। सालू जीजी और भी आगे। आगे? आगे। किसा होया थारा पेपर? ठीक हो गया पेपर तो। अच्छा। अरे बिटोड़े में आ रहे थे के? और ये बिटोड़ा धरणा आ रहे थे। अच्छा। हाँ। के माँ, वा ना लेट थी आज ट्रेन क्रॉसिंग में, 2 घंटे ले लिए ना तो 6 बजे पूछ लेते। ये सदा ही लेट रहे, ये कहते टेम्पो हो भी है रेल। ए माँ, ये पटड़ी बनन लाग रही है, डबल लाइन होने लाग रही है, तो लेट होई है। आहो, ये तो पटड़ी बना सदा के ये पेपर तो मौके ती बढ़िया हो गया। बढ़िया, बस पेपर बढ़िया होना चाहिए, लेट रेल का के है। ठीक है, आ जाए। बतला लियो। आ जा, काम नहीं है, तू कहियो पैर उठा के धर लियो। ये तौळ लाई रही है लुगाई का, देख ले। चल फिर। हाँ, चल, सुनीता, क्यों चल रही? निकले नहीं चल रही है। तावळ साची लाग रही है, वार होण लाग रही है, दिखती नहीं। माँ, ले, ठीक सै, ध्यान रखियो अपना। बस, बस। न्यू है ना माँ, देख। बस, हाँ। दूर ड्यूटी है, के बेरा कद आण पावांगे। ध्यान रखिए तेरा। ध्यान रखांगे माँ, देख तू न्यू इसा मन ना करे। देख सुनीता, देख मेरा तो बेरा कोन्या, साल लागै, 2 साल लागै, हैं? ट्रेनिंग होवेगी और पाछे ट्रांसफर में भी टेम लागेगा, के बेरा कितना टेम ले ले। कोशिश करूंगी आण की, इनका ट्रांसफर भी मन्ने करवाणा पड़ेगा, एकली थोड़ी रहूंगी उड़ै। हम दोनों ना आंटी की जमा ए टेंशन ना लियो, ठीक सै? ना, ना। माँ ना, उतनी हमारी भी है, पूरा ख्याल रखांगे हम इसका। ठीक सै भाभी। कोनी, मैं ठीक हूँ और ठीक रहूंगी मैं, बस न्यू है, माँ हूँ ना। कोई घर तो जाऊं थोड़ा, हाँ। साची बात है या तो। टेम पे खाणा पीणा है ना, घणा काम का लोभ करणा, ठीक है? गोली पाणी लेणी है। चल ठीक है। हाँ, ठीक है। ठीक है सुनीता, ले, फोन कर दियो। ठीक सै, वहाँ पहुँच के फोन कर देंगे। खा लो इस बैग ने। तेरे तोड़ हो रही थी आगा आगा जब तो। सारा सामान तो चाहे तैयार हुई, हम तो खुद पे तैयार ना होया गया। ठीक है, ठीक है। पहुँच के फोन कर दियो। हाँ, कर देंगे। बस आंटी, पहले तो न्यू कहा करते, मेरी बहू नौकरी लाग जा, नौकरी लाग जा। अरे इब नौकरी लाग गई, तो थाम जी दुखी करण लाग गए। माँ ना। ये तो हो ही जावै आंटी, एक तो भरया बठूला परिवार होगा। ना, अरे इतनी मैंने कोनी, मैं बस न्यू, बस थोड़ी देर याद आया करे मेरे, इब लाग जाऊँ मैं काम। एकली ना समझियो, हम भी तो हाँ। ले, एकली की बात, ऊपर तू रहण लाग रही, तळै रहण लाग रही। अरे ये के छुट्टी आ जाया करेंगे, न्यू मैं बड़क कोन लूं किसे की भी। घणी चिंता ना करिए, नहीं तो बैठक में सो जाया करांगे हम तो। ओहो, न्यू डरण वाली कोनी मैं। चलो, मेरा कालजा बहुत, हाँ, चलो। आ जाओ इबे। ओहो, सिर में के बड़ गया, जमा ए पाट्या जावै। माँ जी, लो, दवाई ले लो। ए बेटी, तन्ने और मैं ठा देती, रुको। ना, न्यू तो किमे नी। लो। ओह। या खाली पेट वाली है। हाँ। बेटी। आराम है कुछ? ओह। ए बेबे, मैं तो फोड़ के खाऊंगी, गिटी कोन जांदी, गिटवा दुख। गोली खा खा के न्यू गिटवा भी पाक गया। कोई बात ना आंटी जी, हो जाओगे ठीक है, थोड़ा हौसला रखो। हौसला तो हौसला है, मेरे घणी मोटी बीमारी कोनी बेटी, बस यो मन का हो रहा है, न्यू हो रहा है। तम खामखा एक तो टेंशन ले रहे हो, और आंटी देख, जितना म्हारे पै होया ना, सारे मेडिकल में आपने दिखा लिया है कि कोई बढ़िया सा मेडिकल में सुमित दिखा लिया होगा, एक बार उसने बुला लो। बेटी, मैं न्यू तो कोनी कहंदी, तामने कोनी दिखा, तामने तो मेरा पूरा सहारा लाया बेटी। ताम ए नी होंदे तो के बेरा मन्ने कोई संभालण आला पांदा ना पांदा। यो तो आंटी हमारा फर्ज है, देखो हम रहण लाग रहे हाँ तो थारी सेवा कर द्यां हाँ, अगर हम ना होते तो कौन किस तरह करते? बेटी, न्यू तो सारे एक से कोनी होंदे, किराएदार भतेरे रहवे हैं, टप टप पैड़ियां तले उतर के बिक जे हैं, मालकां ने न्यू भी देखदे के कर रहे हैं, आ रहे हैं ना आ रहे हैं, तो थारी भलमानसी है बेटी। ना आंटी, आप भी मेरा माँ समान हो और मेरा माँ कोना, तो वही बात है, मन्ने इसा लागे कई बार कि मैं मेरी माँ की सेवा करने लाग रही। कोई बात नहीं बेटी, हैं? Our new कहूँ थी, सुमित तो बेचारा इतनी दूर बैठा, वो तो कहवे था, माँ, बढ़िया डॉक्टर के दिखा ले। म्हारे बेटा, यो ले गया था किराएदार, इस तरह का बढ़िया तो बढ़िया के दिखा ली कोनी। रोए बात बेटी, मेरा घणा तो मन उठ रहा, जो न्यू हो रही है। तो आंटी, उनने बुला लो ना, 10 एक दिन रह जाएंगे वह। न्यू तो हमने भी दिखा जाएंगे हॉस्पिटल में, और थारा भी जी लाग जाएगा थोड़ा, 10 दिन रह जाएंगे तो। बेटी, सरकारी काम है, मेरे कहा तो छुट्टी कोनी मिलती, ऊपर तो छुट्टी मिलेंगी जद आओगा। जी तो सुमित का भी घणा ही बड़ा है, बहू का भी घणा ही बड़ा है, जो ईब संभाल लिया। फिर सरकारी नौकरियां का बेटी काम इसा हुआ है। तो थम चले जाओ ना फिर उड़ै। ये क्यूकर चली जाऊं मैं? वा बहू कहवे थी, माँ, जहाज की टिकट कोनी बने, वा भी अच्छा बिच्छा आदमी हो ना, उसकी टिकट बने है। कोसा ट्रेन में जाना है भाई, उसमें बिक जूंगी। बीमार तो मैं हूँ पड़ी हूँ। हाँ, ठीक कहो आंटी, बेरा तो मन्ने भी ना था। वो थारा बेटा कहवा था कि इन चीजां में ना, मतलब, डॉक्टरी होया करे पहली, जब टिकट बनेंगी। हाँ बेटी, ये भी तो बस एकली ने दिन तोड़ने हैं। अरे तो शुक्र है, थारा सहारा है। अरे एक दिन न्यू तो कहता सुमित, माँ, मेरे मामा कानी बिक जा। ओड़े भी बिक जाऊं, ओड़े ठीक हूँ तो ओड़े बिक जाऊं, ओड़े भी कोनी जी करता। अगर आंटी थारा जी करता हो जाण का तो कोई बात कोनी, थारा बेटा छोड़ आऊंगे। ना बेटी, इसी कोई बात कोनी। असल में तो मेरा यो घर छोड़ना जी ए कोनी करे। हाँ, नू कह दो ना कि मन्ने जाण ना जी ना करता इस घर तै। बस। कोई ना, हो जाओगे ठीक, ठीक सै। मरणा अर जीणा आड़े ही है, बस आ जाएंगे, उन्हें छुट्टी मिलेगी ना, सोच तो उनने भी है। फिर माँ हूँ, मन्ने घणी सोच हो रही है। नू बता दियो, के बनाऊँ खाण ती थारे? हैं बेटी, जी तो किमे नी करता, फिर न्यू है, खाली पेट ये गोली सेध दे। नू करूँ, मैं खिचड़ी बना दूँ। हाँ। ठीक सै। मैं कहण आई, थोड़ी सी चावल मूंगा की खिचड़ी बना दे। ठीक सै, इतना आराम कर लो, मैं इब ल्याई बना के। हाँ। चोखा इन्ने संभाल राखी है। बीमारी इसी आ के बड़ी, जाण का नाम ही नहीं लेंदी। हैं, मेरे तो कदे किमे कोनी होया करदा, क्यूकर होया मेरे। किसी चिंता में बैठे हो? के चिंता हो रही? आंटी की सोच हो रही है। देख, इतना पीसे होंदे होंदे जद भी बढ़िया हॉस्पिटल में कोनी दिखा के ल्यांदी। आंटी लोभण है, रुपया फूक के राजी कोना। इब भी नू कह, बेटी दोबारा हॉस्पिटल में ले चालियो, सरकारी में ही। एक बात बता, इसा धन का आग लगावे, जब दे साबत ना हो। मन्ने तो ना आंटी के बारे में सोच सोच के टेंशन होण लाग गी। देखे बेचारी घणी दुखी हो ली आ। फिर एक बात बता, आपां कर भी के सकां हां? कर तो के सकां हां, सुमी धोरै फोन करके देख लो एक बार, आ जाएंगे के तो, अर के इसने ले जाएंगे अड़े तै। काल ही मेरी बात हुई थी सुमित तै। फिर? वो भी प्रमोशन के चक्कर में उलझा पड़ा है। सारी जिंदगी नौकरी नू ही चालणी है नू कदे, इब तो माँ ने संभाल ल्यो एक बार आके ने, या काल ने किमे हो गया तो और उन्ने की बदनामी है। तो के सोचा, मन्ने कही कोनी। बेरा के बोल्या, भाई मन्ने टेम लगेगा। तन्ने बेरा है, इतने दिन हो गए दिहाड़ी भरदे भरदे, प्रमोशन की बारी आई है, ये मैं उरा आके खड़ा हो जाऊँ, वो आधम काम अटक जाएगा। एक बात तो सै। के? इसमें है ना सुमित की, उसकी सालों की कोई गलती कोना, सारी गलती इस आंटी की है। इससे ना तो नौकरी की, वो कही थी कि नौकरी लाग जाओ, इब नौकरी लाग गई तो इब नू कहवै कि बेटे बहू। अरे बात तो तू ठीक कहवे है, या माँ बाप की गलती होवे है। जब तो उनने बाहर भेज दे हैं पैसा के चक्कर में, नू सोचे तड़कै औलाद या कामयाब होगी, दो पैसे औलाद के काम आओगे। अर इब देख ले इस आंटी के लिए के बन रही है। या तो आज पैसा तो हो गया, लेकिन धोरै औलाद तो कोनी। औलाद तो कोना। सही कहा करें, अगर रुपया ही सब कुछ ना होता, परिवार भी होना जरूरी है। फिर या बात समझ में तो कोनी आवे लोगां के। लोगां का तो के समझ में आवे, जब आदमी चला जा ना, फिर ताली पीटे जा कि ले, काश होंदा तो म्हारा माँ बाबू भी होंदे तो हम सेवा कर लेंदे। अरे जिंदा जी उनकी कदर कोना करते। कह्या करे, काग चुग गे दाणे, पाछे पछताए के होवे, वो काम हो गया। और सब दुखी हैं इस दुनिया में। आपां नू सोचां ले, आपां ही दुखी, आपां तो नू देखांगे, अपने धोरै रुपया कोनी, इब आंटी धोरै तो रुपया है, इसकै कमी है, देख लियो। अपने तो भी घणी दुखी है, आपां तो फिर भी सुख शांति तै खा के सो जावां। हाँ। इब तू नू मान के चाल, देख, आपां जिसे भी हाँ, इकट्ठे तो हाँ, और उस आंटी का देख ले। और एक बार फोन करके देख लियो ना, ठा ले तो। भाई, नहीं मानदी तो ले एक बार और मिला लियो। और नू कदे घणी दुखी हो रही है आंटी, रोण भी लाग जा, मेरा तो घणा जी जला है बेचारी खातर। तू कह देंदी, आंटी, कोई बात कोनी, हम रहे। कही थी, वो अपने तो अपने होया करें, आपां फिर भी पराए हैं इस खातर, जामेड़े थोड़ी ना है, वो तो फिर भी उसका कोख का जामेड़ा है। खून का रिश्ता सब कुछ कोनी होंदा, कई बार इसा लगाव हो जे है, जो पराया होया करे नी, वो भी अपना लगन लाग जे है। या बात तो थम ठीक कहो हो, पर इब आपां तो के कर सकां हाँ, आपां तो इतना कर सकां भाई, आंटी की सेवा कर सकूँ हूँ, इसते बढ़ के तो मैं भी कुछ ना कर सकती। घर का काम करण लाग रही, दवाई पानी टेम ते देण लाग रही, और तो मैं के करूँ? बात तो तेरी सही है, और तन्ने एक बात और कहूँ मैं, जितनी हो सके आंटी की सेवा करिए, ठीक सै? ठीक। और ले मैं मिलाऊँ फोन। बता, ऐसा के हो गया? आज वा भी ऊपर तै कोनी उतरी है। बहू का फोन है। हेलो। माँ, राम राम। राम राम बेटी। ठीक सै के माँ? हाँ, ठीक हूँ बेटी मैं। ठीक है माँ, जे ठीक है, आराम है, तो के चक्कर हो रहा है? कुआ सुनीता फोन करे है, कुआ भाई साहब फोन करे है। परसों पहले दिन तू पड़ोसन पे फोन मिलवा रही थी। ये तो बेटी मन्ने कोनी कह्या, इनने आपे ने सोच हो जा है। ये नू कह दे हैं, सुमित धोरै फोन करां, ल्या सा। इनने तो एक बात बता माँ, इनने तो ज्ञान कोन्या, तन्ने तो तेरा घर का बेरा है ना, तन्ने दाऊ नु बेरा है, तेरी औलाद काली कोसू पड़ी है। सारा दिन तो म्हारे काम की टेंशन, म्हारे भी चिंता है। तेरे ते सरकारी कार्ड बनवा के दे रख्या भाई, तू जा आराम पे कैंपस में जाके अपना इलाज करवा, फ्री इलाज होगा तेरा, सारी सुविधा मिलेंगी। फिर तू घरां पड़ के क्यों तमाशे दिखावे लोगां ने? ए बेटी, डॉक्टरां के गई थी, डॉक्टर ने कह दिया, बोल्या, ताई इसी कोई बीमारी कोनी जिसी तू तेरा सांसम सांस हो जा है अर न्यू। तो माँ, तू सांस कंट्रोल कर ना, तेरे बाजर काम बंद कर दे अगर कुछ ना बनता तो। सुनीता ला रखी, रुपये पहुंचा देंगे हम उस धोरै। ए बेटी, कुछ भी काम कोन करदी, मेरे पै किमे बनदा ए कोनी। तो ठीक क्यों ना होती? तू खा पी आराम तै मन खुश रख, जब तक मन खुश नहीं रखेगी ना, इतना ठीक कोन्या होवे। ए बेटी, खुश रहण की बतेरी कोशिश करूं, फिर जा रहेगा यो मन है ना। मेरी बात सुन ले माँ। हाँ। जब तो तेरे पैरां तळै आग बळी जाया करती, हैं? अक मन्नै सारे, मेरे तो दोनों बाळक कामयाब चाहिए, नू चाहिए। इब तन्नै नू बेरा है भाई, सरकार में हाथ घल रहे, अगले दिन रात कमावै हैं, कदे प्रमोशन खातर भाजै हैं, कदे क्यूकर। अरे इब तू नू अगर नू दूसरे दिन नू चाहवै ना भाई, आखिर घरां बैठ जां तो कुकर आवां हम इतनी दूर तै? बाळकां का तो हंसी खेल है ना। ना बेटी, इसी कोई बात कोनी। इसी बात है माँ, तेरा बेटा तन्नै लेके टेंशन में रहवै, इन्ना म्हारै टेंशन होई। जब तू ढंग तै बतला ली ना 2 मिनट, हाँ बेटा मैं ठीक सूं, म्हारी बीमारी गोलियां ठीक होगी, तो म्हारा भी मन खुश होवै। बेटी, मैं ठीक सूं, फिर थोड़ी बहुत दुख तकलीफ हो जाए, मैं नहीं बताऊंगी। काल नै मेरे कुछ हो गया तो तामे नू कहोगे, माँ तन्नै बताया भी कोनी। पैसे तेरे अकाउंट में गेरां, कार्ड तेरे ती बनवा के दे रख्या सरकारी हेल्थ आळा, तू जा इलाज करवा, कुण नाटै तन्नै? ए बेटी, मैं कद कहूँ मेरे धोरै पीसे कोनी, हैं? अर गई थी वो जो सुमित कहवै था ना, वो अस्पताल बेटी बहुत दूर है। तू सरकारी अस्पताल में जाती होगी, प्राइवेट में जा ना तू। प्राइवेट में गई थी बेटी, एक बार तो गई, हट कै बुलाई थी, या किराएदारनी बेचारी करै तो बतेरा है मेरा। फिर वा किसे नै कही थी बेटी, आपके तो आपके हो हैं। तो आपके माँ, कालीकोट में बैठे हैं तेरे आपके, हैं? और मजबूरी में तो बिराणे भी लेके जाणे पड़ ज्या। अच्छा ठीक सै, मन्नै ऑफिस में काम है, मैं तो ज्यां तै कहूँ थी, गोली गाली ले लिए ठीक सै। अरे इब कोन्या आ सकती, मन्नै बेरा तेरा लार सा हो रहा है, कम तै कम 2-2.5 साल तो तू भूल जा। इब कोन्या आ सकते, मजबूरी म्हारी भी। कोई बात कोनी बेटी। ठीक सै। सोच ना करियो, सुमित नै भी कह दिए। ठीक। सालू, सालू, सालू। देख, झटकै तै फोन काट दिया। एक बारी झूठा मन तै भी न्यू कोनी कह्या, माँ, हमें आवांगे औखे सौखे होके नै। खैर, उनकी भी के गलती है, गलती तो या मेरी है जो इतनी दूर बैठे हैं। अर मैं तो न्यू कहूँ, अर कोई सुणदी हो नै, तो पीसे के गेले इतनी पागल ना होइयो। मानूं पीसा जरूरी है, फिर उसके गेले गेले औलाद भी जरूरी है। मन्नै इतनी दूर भेज दिए, पढ़ा लिखा के इतनी दूर नौकरी ला दी। आज मैं उन्नै मिलण नै तरसूं, अर मन्नै वे तरसैं, क्यों? वे भी मजबूर हैं, सरकारी नौकरी छोड़ के कोनी आ सकते। ए सुनीता, सुनीता ए, ए बेटी, चा बनाइए। सिर के दुखै, थमण का नाम ए नहीं लेंदा। ओहो।